अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ालल्लाहु तबारक व तआला फ़ी क़ुरआनिहिल मजीद अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। यंतंग रोज़ादारान अज़ीज़ गंग में खिदमतंग अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। माह मुबारक रमज़ान दो चुसलज़ेगिन कि हज़रत रसूल फ़क़्तुस का सलमोस अक़बल इलैकुम शहरुल्लाह बिलबरकति दिलजाउस बरकत खुरियुत बरकत लगतज़ुन लमानातांस यानी थोस इन मयुत पी चीज़ात के तो कि इंसान सआदत नस्वदे खुरियुतां शनम माह मुबारक रमज़ान इस बाकिल जाउन निस्बल्ला थोस चीज़ात के तो खुरियुत कि इंसान सआदत न सुदे खुरियुत पी दोन चीन जूजर बना दोन यांग चिचिक शब कदर कि जोन चे इशारा बस दुनला व दोन यांग चिचिक रोज़ा वाजिब कुल महीनाओ कि बाकिल जाउन लमित दे बरकत कुन यांग छछा इन मयुत पी बरकत चिक दिलजे चीन जूजर बना कि हकीकत का दी माह मुबारक रमज़ान पुला फजीलत न अज़मत तो बयुत पी वसीला उन चिचिक असबाब कुन चिचिक देनाव इनांग दो कुरान करीमिन दी फ्रदमोचन कलामुल्लाह पो दफ़अतन क़ल्ब मुतहरिका नाजिल छायुत पाओ मखसूस बस करार तास माह मुबारक रमज़ान यानुक दी फ्रदमोचन अल्जाओ ज़र्फ़ नुज़ूल कुरान करीम बर क़ल्ब हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम लिज़ा शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन खुदास क़ुरआन करीम यानुक दी फ्रदमोचन ज़ी खुसूसियत दे व इशारा बित शहर रमज़ान दिल जाओ इन कि देनुक क़ुरआन करीम नाजिल छासू छान दे फरिस गतंगा दी क़ुरआन करीम पु कि वाक़अन आयात मुतअद्दिद यानु खुदा इरसंग मज़ात पुस तौसीफ बस इस्तोतेत मुबारक का दू शोबिगिन मुबारक इन मयुत पे हादा किताबुन अंज़लनाहु मुबारकुन मुसद्दिक़ुल लज़ी बैन यदैहि दुजरना कुरान एक किताब चिगिन मुबारक इन मयुत पे बाबरकत इन मयुत पे गज़नाजिल बस मुसद्दिक़ुल लज़ी बैन यदैहि दुचोस कुरान चिक किताब चिक कि दुनी शोबून ला तस्दीक बखन कुरान करीमी सिफत कुनान चिक व मुसैतिरन अलैहि कुरान आया योसुद बाकी दुनी किताब कुन गंगमी का सैतराना गलबा युद खंतरक सयुद भी किताब चिक यानी तौरात न इंजील न दोन की तहरीफ सुंगांग दोनी सच्चाई न हक्कानियत मिंगना मेयार पुजीन कुरान के अक्षर बयुद पाओ कुरान तराजू इन एउन ला तस्दीक बा दुगाव सही इन गाव गलत इन जरा फशस ता मयुद भी मेयार न टकरी कुरान करीम दी मुबारक इन मयुद पे कुरान पो नाजिल सो व माह मुबारक रमज़ान बरकत अनुस्कांग मछासों लिज़ा दी फ्रदमो चैनल ज़ें नुकंगा ख़ास इर्तिबात नराबिते युत कुरान करीम ना कुरान करीम तरफ लतवज्जुह बा फ़ज़ाइल कुरान लतवज्जुह बा कुरान करीम तिलावत न क़िराअत बा तदब्बुर दर कुरान करीम बा युत पाओ तमाम वक़्त अता फरीज़ाइन लेकिन माह मुबारक रमज़ान चूँकि खुरंग नाजिल छायुत पिलजा इनांग वलिज़ा वजीफ़ा पुंगतांगा चंद बराबर छचा दे फरिज इंशाअल्लाह दे जगमा खचिक लुसियुत पी दे अय्याम कुना यरंग नंगस बेहतर अर्दों बचा कुरान करीम तरफ ला इंशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह कुरान करीम तिलावत बेन क़िराअत बेन युत यरंग नंगस खुदास कबूल बशिक लेकिन फिर भी तदक्कुरी मिंगना अर्ज़बत दी कुरान करीम पे अज़मत पेनुक रसूल मुकर्रम इस्लाम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खुरी फ़क़ पे संग मकसल कुनंग अतलतन नगतो काफ़ियुत ngas चिगनिज यंते खदमल ला इशारा बेत गचुक कुरान चिगिन गचुक किताब चिगिन ज़रबत पो पैगंबरी फ़क़ पुज़ रवायत चंग कसल मुलत मन क़राअ थुल्सल कुरान फ़कअन्नमा ऊतिया थुल्सन नबुव्वा
ga suchigis chute Qur'ani posumi pochik qiraat banakato goya peygambari nubuwati posumi pochik khash azde bana chosin. ومن قرأ ثلثي القرآن غاسو چگis قرآني posumi pungis pugato chute قراءت banakato فكأنما أوتي ثلثي النبوة نبوتي posumi pungis khash azde bana chosin. ومن قرأ القرآن كله غاسو چگis قرآن كاملا تلاوت بوك دران دو ماه مبارک رمضان من کلی غاسو چگis قرآن کریم چی کامل قراءت ن تلاوت بنکتو فکأنما اوتیت تماما نبوة گویا کل نبوت بخواش از دبانا چخصا چخصین. یا روایت که تنوید صرف خوی که وحی شامد دون شامد گویا نبوت درجه و شزده بانا چخصا چخصا. الله اکبر. خب यहाँ रवायत चंदी आथार हैं उन पैगंबर फ़क़्स के सल्म सलमान ला या सलमान अलैका बिक़राअतिल क़ुरआन यानी कि मेदखमेद इन क़ुरआनी क़राअत बा तिलावत बा छुते से क़ुरआन ज़रबा तिलावत बा फ़इन्न क़िराअतहु कफ़ारतुन लिज़्ज़ुनूब अजीब खुसूसियात न फ़ज़ाइल के तो दी रवायत नूरानी पे बयान बसे हो من تقصنا قرآن قراءة بايد باو گناه کنی فرس كفارة إن گناه کنی فرس كفارة وصدر في النار جهنم ميشتان رقنا يقنو فلين زقق بايد بي وأمان من العذاب قيامة عذاب شتان رقنا أمن تغميد بي وسيلين ويكتب لمن يقرأه بكل آية ثواب 100 شهيد عجیب یران نغلتوس دسو چک پس کی قرآن قراءت بتن کوئی فرز ہر آیر ری فرز بریا چچائن شہید رگی ثواب پو ویعطا بکل سورت ثواب نبی گا سورہ ری فرز نبی چکی ثواب پو شزد با چچائن وینزل على صاحبه الرحمة یا وتنزل بعض روایتاں خب دی قرآنی تلاوت بکھندی اشی پیکا رحمت نازل چچائن ویستغفر له الملائکة فرشتاون استغفار بچائن کوئی منگنا واشتاقت الیہ الجنة جنت اس کوئی مشتاق دیدار بچائن ورضی عنہ المولا مولا کوئی کراضی دکچائن وإن المؤمن إذا قرأ القرآن نظر الله إليه بالرحمة مؤمنس وقت قرآنی قراءت بانا خدای تبارک و تعالی ز رحمتک نظر بچائن وأعطاه بكل آية 1000 حور هر آية ري فرستون چگ حور شزد بچائن وأعطاه بكل حرف نورا على الصراط الله أكبر غا حرف ري نور چک صراط کے کوئی فرش شزد باچا چائن و ادامہ یود روایت نورانی پو انشاءاللہ متس توفیق سونگے تو آئندہ ارزبو كانت دي فرد موچن قرآن کریم پہ طرف لا متن بیشتر توجہ دکچا ہر زینوک ہر وقت ینوک و فیسسن ماہ مبارک رمضان ینوک کہ متن دستور خاص یوں سے تأکید یوں سے کہ دی قرآن کریم پہ تلاوت بزرے پیغمبر فیقپوس دینا ماہ مبارک رمضان فضیلت دی خطبہ و مولنا دین کسل مزد فاسأل اللہ ربکم بنیات صادقہ و قلوب طاہرہ کنتز زبان طاہر نیت پاک و خالص و قلب طاہر نیم بو خدای کنا چول دعا مستجاب شیل زائن چی چول خدای کنا چی حاجت پا چی چل بروشائن خدای کنا چی درخواست بار وش انجوزر بنا نزل اشاره بس دوز حسین من عطان شانین ان یوفقکم لصیامه و تلاوت کتابه یقص خدا لا خدای کنه چول توفیقتون تفرد مو چنل زی روزا پی منگنا و نسری سی تلاوت قرآن کریم منگنا خدای توفیقتون زره عزیزان غطا باقی روایت کنن وایود دے ماہ رمضان ربیع القرآن یکنو بہارین امام رضا علیہ السلام اس کے سلمز گا آیر رے دل زینوک تلاوت بنکتو
goya kulle Qur'an sang chupawna choksin aya chichigi thawabu kulle Qur'an sang mayutbi thawabu chunchi gor bazarang nangas Qur'an Karim ayat में जो आया ngata 6666 तकरीबन चुन इख्तिलाफ गा है आगे पीछे सचिन 6666 चना इमाम रज़ा के असल मुताबिक कुरान करीम चिक तमाम बन के तो दिल जानो 6666 मामूली मिन कुरान करीम तमाम बायत भी सवाब खूब फैसे संग अगर के तो जवात मासूमीन खुंती फरिस हदिया छन के तो मन लगमोदी सवाब मन इसके ते दुखरा अजरब फरावान इंशाअल्लाह कोशिश बचा रंग तरफ से अतामी तरफ से अमवाद कोनी तरफ से बाकी रंग रसूई के चुक शख्सियत नगंगी तरफ से हदिया बिंजिक अइम्मा मासूमीन फैसन इमाम असर अरवाहुना लहुल फिदाई फ़िक़्ह फरिस कुरान हदिया बायुत भी अल्हम्दुलिल्लाह तरह तिलावत नूर चिक लोग अच्छी की अच्छे शख्स कि दुन लंगा जनता दियानु काले तांस दे लिंक को अल्हम्दुलिल्लाह मचांगा दियानु खुदा तौफीक शामिल हाल सों से अजीज़ान हमकारी बखन कुनिस हमकारी बेंचिक 40 कुरान करीम दी सफ़ा तमाम बसीन खुदा तौफीक तांस अल्हम्दुलिल्लाह खुदा कबूल बना के तो ज़वात मासूमीन मुख्तलिफ अहदाफ फरिस कुरान करीम तिलावत बेदेनो अगर यंता स्क्योत नगे तो दजामा खचिक बो स्क्योत सिग इंशाअल्लाह दिशी तानुग ने बहरमन शो खुदा या बारी इलाहा कुरान करीम न अहले बैत वासिता दी फुदमो चैनल जा बाकी जाउन गंग में अनु कुरान करीमी मचा आयात कुन्ना फ़ज़ाइल न मारिफ कुनी तरफ तवज्जुह चुक से तिलावत कुरान व तदब्बर दर कुरान व अमल बकुरान गंगमला नसीब शज़द बस तौफीक शज़द बस या अल्लाह खुदा या बारी लाहा कुरान न अहले बैती मारिफ कुन्न दस्तूरात कुनी के अमल बायुत में मचा तौफीक शज़द बस अल्लाहुम्मा अज्जिल फ़ी फ़रज मौलाना साहिबिल अस्र वज़्ज़मान बिरहमतिक या अरहमर राहिमीन इल्तिमास दुआ।